राम राम बेटा, राम राम। मैं थाने, सावण को महीनो ही है, आ थाने मैं कहानी सुनाऊं। और तो थे ग्यारस की कहानी सदा ही सुनो, तो आ थे मेरी कहानी ध्यान हूँ सुन लियो। इंग माई है कि जे किंगई ओ व्रत करेगी ग्यारस गो, भी पहली बा तो बा पद्मणी, दूसरी प्रेमा। तो ए दोनों ग्यारस थे करस्यो अधिक मास में, तो इंग मां थाने इतो फल मिलेगो कि जके के किंगे संतान ना लिखेड़ो सी बिंगो होसी, जे कोई काम अटकेड़ो सी बो सारो काटसी, इंग मां बहुत फल है। तो आ ग्यारस थे जरूर राखियो के। जे किंगो ही या है कि कोई भी नौकरी लागे और लागे तो बिने सारो ही सफल पासो दे आ ग्यारस माता। तो इंगो ग्यारस का दो ग्यारस, साल में 24 ग्यारस आवे। तो एक राजा हो, वो राजा हो तो वो राणी ल्यांतो ल्यांतो 1000 राणी कर ली। तो बिंगे बेटो कोनी होयो, बेटो कोनी होयो ना बो उडीके भी बामण स्यामी से बुला लिया, स्याणा सरेड़ा पंडितां ने जित्ता का जित्ता ने सारा विद्वानां भेळा कर लिया। डॉक्टरां ने पूछ लियो के भी मेरे बेटो क्यों कोनी हुए, बेटी तो होगी, 1000 राणी लियायो अर बेटो होवे ही कोनी के। के भाई जे थे बा पद्मणी अर प्रेमा बा ग्यारस करो, रात ने कीर्तन करो, अच्छा भजन करो, प्रेम हो, अठे तो थारूं हुवे कोनी पासा जागे। अर ई ग्यारस गो थे पूरो परण करोगा तो थाने फल मिल जाएगो, आ ग्यारस माता थाने जरूर देसी के। तो बत भाई आपके बा एक जणी जकी बा व्रत करती, बांग मां इत्ती राणियां गा मां ग्यारस का व्रत राखती, और कोई करती कोनी। तो यां करता करता अर बे आपकी दोनों जणा जंगल में निकल गया। जंगल में निकल गया, के अठे तो आपणो होवे कोनी, अर बठे आपां व्रत करस्यां के। तो 3 सालों आवे हो अधिक मास वालो व्रत, अर इंग मां सावण को महीनो होवे, 13वों महीनो है, बिंग मां फिर बे जागे जंगल में बैठ गया, तो अच्छी तरिया सेवा पूजा करे आपकी देवी देवता की, अर इंगो परण राखे बे। तो ग्यारस का व्रतिया रह गया दोनों जणा, तो पहले दिन बे कीं किंगो ही कोनी खावे, अर जे व्रत खोले तो मसर की दाल कोनी खावे। तो बा आपकी कर्यो के काम दोन्या व्रत राख लियो, अच्छी तरिया भजन भाव करया, खूब भजन भाव करया बा। तो बा तो भगवान तो बा पर प्रसन्न हो गयो, विष्णु भगवान तो। तो अनसुईया आई अर नारद जी आया, आया जन बे आपका कीर्तन करण लाग रहा है, पूरा धर्म पर बैठ्या आपके। जद बे बोल्या कि अब तेरे पर विष्णु भगवान है नी जको पूरो राजी है, विष्णु भगवान आसी, तू मांग ले, जको कीं मांगे बो ही तने मिल जीसी के। तो विष्णु भगवान नारद जी आ गया, अर अनसुईया आ गई, बोली भाई थारे पर विष्णु भगवान है जको ऐन राजी है, अर थे के मांगस्यो, कीं मांगो ज्यूं मांग लेयो के। के भाई मैं तो शक्ति मांगू, भक्ति मांगू, मुक्ति मांगू। तो के भाई मेरो राजा आसी बिने कैस्यूं। तो भगवान तो विष्णु भगवान तो आप ही आ गयो आपके रूप में। बोल्यो भाई मांग मांग, तू के मांगे है? तैं भक्ति अच्छी करी है, मने बहुत याद करी है, अच्छा कीर्तन करे, अच्छा भजन भाव करे, तू मांग के मांगे? के महाराज के मांगू, मुक्ति मांगू, शक्ति मांगू, भक्ति मांगू, इसो पुत्र मांगू के भी तीन लोक को नाथ बणे, मेरो सारनो तकड़ो। तो रावण सारा ने मुट्ठी में कर राखे, कब्जे में कर राखे, तो रावण नहीं मार सके। तो मैं तो इसो पुत्र मांगू एक के। के जा तने भक्ति मिलेगी, शक्ति मिलेगी, मुक्ति मिलेगी, तने इसो ही पुत्र मिलेगो के। अर तैं तेरी भक्ति पूरी कर ली, दोनों जणा घरवास छोड़ के बनवास में आ गया। अच्छी तरिया मेरा भजन भाव करे थे, सारी रात कीर्तन करे है, अर पूरा परण पर तैं व्रत करे है मेरा। तो के ओ तने फल मिलेगो के। तो पद्मणी अर प्रेमा दोनों ग्यारस तू करबो करी, तेरी सारी शक्ति भक्ति सारो ही कीं मिलेगो तने। दोन्या ही थे आछो व्रत करियो है के। अच्छा भाई, फिर बे तो बठूं आपको करके व्रत बड़ो लियो, अर आ गया, घरे आ गया, जन बे तो आपको बिया ही करे। बी बा तो 3 सालों आवे ग्यारस, तो बी राजा की राणी को नाम ही पद्मणी हो, अर पद्मणी बिंगो ग्यारस को नाम कढ़ा दियो, भी आ ग्यारस बा ई है के। प्रेमण अर पद्मणी, तो चानणी ग्यारस तो है पद्मणी, अंधेरी है प्रेमण। आ दोनों ग्यारसां को व्रत करस्यो तो थाने बहुत ही अच्छो फल मिलेगो, मन चाहे चीज थाने मिलेगी, जकी चीज ना है। तेरे ना लिखेड़ो तो तेरे लिख दियो भगवान, अब तने मिलेगो। तो घरे आ गया, वे तो आपके बियां ही राखे, आपको कीर्तन करे और बियां ही व्रत राखे। तो वा तो गर्भवती होगी, गर्भवती होगी तो नौवां महीने बिंगे तो बिसो ही सुंदर पुत्र हो गयो। सुंदर पुत्र हो गयो, जो सारा ये देख्यो, देख, आपां इंगी कहानी कोनी सुनी, आपां कहानी सुणां तो कठे आपणे ही हो जा रे, हजार राणी कर ली, इंगे पुत्र होए के। तो वो तो दिन दूणो रात चौगणो, और आपके राजा तो आपको फेर राज संभाल्यो, पुत्र हो गयो अच्छी तरिया लाड कोड हूँ आपके बिंगा लाड कोड करया, अच्छी तरिया वो तो शक्ति आलो और भक्ति आलो ही बन गयो। तो आवे राक्षस और देवता ने किसे ने पकड़ लिया, कदी किसे ने पकड़ लिया, किने रोसे, किने मोसे, तो बीं में इतनी शक्ति, तो वो जा सारा ने छुटा दिया। सारा ने छुटा लिया, सारा देवी देवता बीं कानी हो गया। के ले भाई, आपणे तो ओ ही अच्छो है, आपां ने छुटावे है, जको इंगे कने रेस्यां आपां तो। सारा बिंगे तो बिंगी शक्ति स्यूं बिंगा कन्या बन गया, और बिंगे बो से पुत्र हो गयो। सुनो तो भाई, आ ग्यारस है, ई ग्यारस गो व्रत राखो, दान पुण्य करो, सावण के महीने में बहुत ही अच्छो रेसी थाने। कोई गौवां ने करो, कन्या ने करो, किन्ने करो, जके ने भूखे भीड़े ने दान पुण्य करस्यो, वो ही थाने आडो आसी। और इंगो पूरो पद्मणी ग्यारस, प्रेमा ग्यारस, ए दो राखोगा तो थारी मन इच्छा सारी पूरी होसी। तो भाई मैं थाने आ ग्यारस की कहानी कह दी बेटा, आ सावण के महीने की ग्यारस है। और जिकी की रानी को नाम पद्मणी हो, बिंगे नाम पर पद्मणी ग्यारस बोली है। चानणी ग्यारस तो है पद्मणी, और अंधेरी है प्रेमा। तो ए दो ग्यारस करस्यो नी, मन चाहे फल मिलेगा थाने। थाने मेरी कहानी अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो, और आ सावण के महीने रोज ही सुने करो। मैं थाने गणेश जी की कहानी कहूँ। दो बहन भाई हा, तो माँ बाप मर गया, भाई ने ब्याह दियो, बहन ने ब्याह दी, बहन को नेड़े ही सासरो। तो बी बहन के नेम हो के भाई को मुंह देख के फेर बा रोटी पानी खावती, तब बा चाय कोनी पीती, पहला भाई को मुंह देखती। तो बा सासरे उठ गई, सासरे उठ गई तो ही बा भाजी आवे, पगां पानी उठती, भाई को मुंह देखण आवे, भाई को मुंह देख के फेर जावे। तो यां करता करता एक दिन मेरे कांटा गड़ गया, के भाई के हो गयो? के भाई भाभी मेरे कांटो गड़ गयो, कांटो काढ़ दे। मैं भाई को मुंह देखण आई, मेरे नेम है भाई को मुंह देखने को, जको मुंह देख के पूठी जीसूं, फेर कोई घरे काम करसूं। तो बा उठ गई, बा तो घरे उठ गई बहन तो। भाभी कह बाई बापड़ी आवे, पगां पानी थारो मुंह देखण आवे, अर मुंह देखे बिना बा अन्न पानी कोनी खावे के, जको थे इयां करो, बा राह साफ कर आओ बाहर गे के। तो बिंगे आगे आगी कोई गणेश जी की फोटो, बण आपकी साफ करगे पूठी मुड़ती छोरी, अर खेजड़ी का पत्ता सुरड़ गे, अर बा बिछा गे, अर बीं पर बैठा दी। बा फोटो बिठा गे गणेश जी की, बा तो घरे आ गई। भाई गयो कसेर कुहाड़ियो ले गे, ले जागे खेजड़ी खाड़ी से बाढ़ बूढ़ गे बाहर गे राह साफ कर दियो। राह तो साफ कर दियो, पण बा गणेश जी की फोटो ही जकी बा माटी नीचे दब गई। माटी नीचे दब गई, पण देखी कोनी। दूसरे दिन वो तो रात ने विश्रामीज गयो, विश्रामीज गयो न बे कह भाई अभी ने के लिए बैठा हो, चको के रात को गएड़ो है। के ना भाई, यां कोन चकण, मेरी नणंद आसी, मेरी नणंद का नीता नेम है वो। भाई को मुंह देखे बिना बा अन्न पानी कोन खाए, आज भाई को मरेड़ा को देख, तड़के किंगो देखसी। के तड़काली तड़के ही जाणी है, वो तो बिंगो धर्म है, अर बिंगो ही भगवान है, मन्ने ठा कोनी। अब मैं मेरी नणंद ना आए बिना चकण कोन दियूं थाने। नणंद तो आवे भाजी, आवे तो बिने बा फोटो कोन दिसी कठई, फोटो कोन दिसी, बा आगे तकावे बी सागण जगह अठे खेजड़ियो, अठे फोटो ही, बा गई कठे। बण बा फोटो ढूंढी पहला, ढूंढी बा रेते में लादी बिने, बिने सोणी साफ करी, साफ करगे, अर खेजड़ी हरी ही, बिंगे नीचे आपके पत्ता बिछा गे खेजड़ी का, अर बी फोटो ने मेल दी, फेर बा चाली, फेर चाली जद आपके बिने आवाज आवे, के बाई तू इयां करे, खेजड़ी का पत्ता ले जा पांच चार एक सुरड़ गे, अर अने काचा दूध के मां धो गे, अर के ए घोल गे अर पा देई, अर बी पर छांटो दे देई, तेरे भाई पर सरजीवण हो जी के। तो बण इने बिने देख्यो भी कोई कोन दिसे अठे, आगे लारे आदमी कोई नी। ओ तने दर्शाव जरूर गणेश जी दियो है के। तो बा पूठी मुड़ गई, बी खेजड़ी का पत्ता ले गई और चाल पड़ी। ले गणेश जी महाराज, मेरे भाई ने तू सरजीवण करी, मेरे बरगो पीर अमर सुहाग, अर मेरे बरगो मेरो पीर अच्छो अमर रहे, अर मेरो अमर सुहाग रहे, इसो सब गई राखी गणेश जी महाराज। इयां कह गे अर बा चाल पड़ी। चाल पड़ी ने कह, ले भाई, आ भेन आगी ने मुंह दिखा दियो, आ जा दिखा दियो, तड़के धाकस्यां भाई को देखे। अर चको का कोन चकण दियो एकर में, ठमो। बा कह, भाई मेरी नणद कहेगी ज्यूं ही करस्यूं मैं तो, मेरी नणद पासे मैं चालूं कोनी। आ नीता नेमण है, भाई को मुंह देखे के। बा मां गई, जागे दूध लियो, दूध में घाल के कच्चा दूध हूं पत्ता घोलिया, घोल के भाई के मुंह में गेरिया, भाई ने छींटो दियो। भाई तो हर हर करतो बैठ्यो हो गयो, बैठ्यो हो गयो ना भेन कह, भाई मेरे बरगो अमर सुहाग, मेरे बरगो पीर सब ने देई भगवान गणेश जी महाराज। तो वो बैठ्यो हो गयो, के ले भाई, इंगो तो परण पक्को है, तो भाई को मुंह देखेगी बापड़ी रोजगी। कह भैया, बोरा तैं बुहारियो के? हाँ बाई, मैं ही बुहारियो। तेरी भाभियां कह बाई के कांटा गड़ जाए, बाई उबाणी आवे। जो थे राह साफ कर गया हो। कह बाई, बिंगे नीचे गणेश जी की फोटो आई मेरे कने कागे। बा मैं खेजड़ी नीचे मेली, तैं राह साफ करियो न तू बूर गयो। जद तने मूर्छा ही आ गई। अब भाई आपां गणेश जी की पूजा करे करस्यां, अर मेरो भाई को घर अमर रेसी, मेरो ही अमर सुहाग रेसी, अर आपां गणेश पूजा करे करस्यां भाई, आपणे पूजा करना जेकर बठे आपां मिंदर बणास्यां के। बा भाभी कह चंगा भाई, आपणे नणद केसी ज्यूं ही करस्यां आपां तो। नहा धो गे बिनो नणद आ जाए करसी, बिनो आपां उठ जाए करस्यां। अर आपां तो गणेश जी की पूजा करे करस्यां, थारो मुंह देख ले करसी भेन। अर आपां ही नणद को मुंह देखेर घरे आए करस्यां। तो अच्छी तरियां भाई बांगा तो राज रज्या भाई, राज रजी भेन।